ई त एगो हमरा के रोज कहतन कि शाम के देम पानी सवेरे देम पानी आ देखत तनी सारा यार को अगर सबका रोपा गइल का जाने कहिया हमरा के दियन पानी के हमार लेव लागी। ए बाबू ए का भौजी हेने आए। हां भौजी बोला हेने आए। ए बाबू हमारा के पानी ना देम साँझे सवेरे दौड़ावा तनी रौरा पानिया मिल जाई लेकिन पहले के पैसा दे पहले। आ ये रमवा हम मतलब पैसा ना देम हम लेके भाग जाए मतलब पैसा ना देम तो हमर सौ से बीच में बाकी लग जाई। अरे तो तेलवा तो चाहिए हमें तेल नहीं के तोरे लोग तो पैसा से तेलवा डालाई देखी डाल दियो ओकरा बाद जैसे पैसा होता हम दे देम पैसा एक खर बाद हमरा के दे दी पानी। अभी एक आदमी में चलत ओकरा बाद तारा में दिया दी। हां तो जा तनी ट्रैक्टर वाला के बोल दी। हां जा मुन्ना बाबू के जा तू निकल। हां ए बाबू ए ओहो ए बाबू ए का अरे तनी है कौन कागज पर से धर ले ठीक बा धरा दी। हां चढ़ाई हैगा चढ़ाई तो है ए मुंह त पिए ना कुदारी से खोदिया में ढुका देले मारा तो भारी हां चाप के चल ले चलियो ना जती त चलिए दादा एगो तो टेंशन का पार पर से उतर गइल ले तो हो गइल मंगनी भइल चाहे पैसा दियाई आजकल खेती बाड़ी के दिन आवता तो विपद पड़ जाता हम अकेले का करी मकई रोपी की बिया उखाड़ी की पानी चलवाई की धान रोपी कहाँ जाना जोड़ी हम। ए दीदी ए का हो कने आई कहाँ आई हो अकार वतन का रो तनी पूरा तो हमर भवादी के रोपा गइल धान हो ना हमरे बीच में एगो 10 कट्ठा खेत बाकी बावे बताई ना तो करनिहार ना रही तो कहाँ से होई जी। हम का करी मेहरारू जा तो हम कितना करी का कहिए छोटो को गौरनिया नौसाद बबुआ के लगे पानी खातिर तो कहत रहे कि पहले के पैसा दे बताओ हम पैसा लेके उनकर भाग जाए पैसा ना देम तो हम वही पैसा के चलते हमर खेत बाकी रही। काहे बाकी रही है दीदी पैसा ना दिए तो खेती ना होई आ लोग वही में आग जोत ले बाबे आर कोगरी रोप के मार गेड़ देता खेत। हां वही से चिंता हमरा लागल बा छोटो ट्रैक्टर होकर खेतवा में कलिए ले गमी तो लगबे गरिया आवे भतर कटनी हो। अब बताई हमर बिया हेती बोल ले बाबे कहां से हम रोप दी। हमार तो बिया हेते हो गलो बाप दादा चिल्लाता कि जल्दी उखाड़ के हमरा के रोप लेकिन केहू बियाड़िया नहीं के मिलो नौसाद बबुआ केहूंगा मनी है तो पानी देले बानी अब ने मुन्ना बाबू ट्रैक्टर लेके छाती पर चढ़ल बाड़े अब हम का करी ना बिया उखाड़े वाला बा ना केहू रोपे वाला बा हम छितरा गइल बानी। ए दीदी रोज जान छोला माला चाहे ती बाजी आई हम जब मिल से बारे में बता दीदी। ए दीदी देख ली का राउर हाथे पता करवाएम सो तो हमनियो के करे के चाही। आ ये रमवा हम आज ले टोला महला से भागल बानी हम तो हाथे पते चाहे नी कि हमार करा देलो हम लोग के करा दे फतरवा देख लेम ना तो पाए लगावले बड़ी। आ ये रमवा ओइसन तो हम मौका ना देम हमारा जो रोपवा देलो काल परसो तो हम लोग के पारा पारी लागी हमहु रोपवा हनु तो चलो लो हमर बियावा उखड़ा जाओ चलो हां चलो आवो लो। ए दीदी कौन धान के बिया डलले बानी सकेत चार ए तो बड़ा दीदी सो जोटाला हां बड़ा निमन चाउर होला जी तो ओकर पटाहू के पड़ेला तबे वो होला। हमर मर्दू कहलन कि रे कोनो नया बिया आइल बा मृत्युंजय भैया के यहाँ जाके लिए ये सकेत चार के पातर हां ए दीदी बलाकवा में मिलत रहला चली जाना वना मिलत नहीं खसा। हां ये बियावा हवे हमार बैठ चलो एने से ए दीदी बड़ा और बिया चकर चकर भइल बा जी जल्दी उखाड़ी। यारो बहन दे बीवा जुआ दलबावे देखा तब खेलवाड़िया के मजाक करती रे हमरा खाली बियावा जुआइल रे ठीके तो कहतिया भतर काटे खेला करल खेला ढे करेला ए छोटो को इतना महंगा पानी चलेला 250 रुपया घंटा पानी है आ लूटी लागो कनी के मशीन के ओइ से त बिगड़त रह तारी सो। हां ए दीदी का हो देखी हमनियो के काम करवा दे बड़ी आसरा लगा के हमनियो के और करवावा तानी सो। आ ये रे मतलब तोहन लोग के दग बा हमारा नजरी में लाज नहीं के कि तोहन लोग हमार काम करावत रहलू तो हम ना कराए। आ दग के बात नहीं खेनु दीदी ये घड़ी के जुगे जमाना ऐसन बाटे कि लोग काम अपन करवा लेताटे आ कर के बेरी आवत हवे तो भाग देता लोग। तो हमनी के हम हमार कुल खानदान हमार बेटा भातर ऐसा ना हो। ए दीदी देख लेम हमनी के डर लागता रहुआ ऊपर तू अपन डर निकाल के कनियो गड़ा में फेंक दो तार परसों रोपाई नु हम रोपवाए ठीक बा टेंशन न लना है दे बिया ना पाह लगा दियो अपने जौन सी करे खोई तौन सी करी। तोरी खेलवाड़िया के अपना खानी समझतिया हमरा के। ए दीदी जानत नहीं जाना खोजे जाएम नु हाँ। त भातर काटी मिलतो न खिसो हाँ। आ मिलत आइसनु त खेते फाफर क देता इस गुब दे हे जगाड़ा तारिसा गुब दे हे जगाड़ा तारिसा आ बीचवा में ओखनी के आके भातार गड़ी। हाँ। हां
पैसा में कौनो माइनस नहीं ना। कौन कहा कि हम 200 रुपया काठा लेम बताओ 200 रुपया कम होला हो। ओही में भतर काटी कहतारी सनु कि जय गोपाल चाचा के से समोसा चटनी लेके आए। चाना जिलेबी मांगो हाँ, बताओ खाए पीछे खातिर। 20 रुपया के चाना जिलेबी या 200 रुपया काठा। ओइसे हमके कहनी सनु कि राउर हाथे पाते करवाती सो हमनिए के हो जाई। हाँ, अरे 200 रुपया बच जाई। हां आ ओही में भतर काटी कोई को देख के जोरिया जरिया से की एकनी के केतना एकता बावे ऊ ओकर करावती है ऊ ओकर करावती है। काका ना चलल बाई हां कनी। का केतना तो जाय दे हे भगवान हमनी के यही चल रहो। सही कहतनी ये दी। हां ए दीदी हम खाली नु हो बल्टी दी त हल्ला पाइल बइना त फटक टाटी पर दे बावे हमरा देखा तरी कितना चुगलावती है भुगलावती है जाने तोड़ी ना बाद में ना करे पाहे लगा दिए धोके के आली एकदम बुझिए चल दहिया इतना नहीं में के जी न तो घाटी रात हुए रे भतर काटी उखाड़ दू चार रोटिया और बताई ना ये दीदी छोड़ छोड़ के आवल जाई खेतवा में। ना ना उखाड़ लो। चले में रउआ त उठा रे हां हां ठीक है कहा तारी छोटा को। बाग दीदी हमरा दौड़ दे खेत में डेग आ दौड़ दे बिया के खेत में हमरा ना डाले के मन करेला। हां अबे उखाड़ लीलो दू चार रोटिया तनी जदे उखाड़ लीलो सही गरे। ठीक बा उखाड़ लो तब तनी 5 अटिया और उखाड़ लो। ए दीदी का हो हाय धारी अटिया बांध दे हमरा ना बांधे आवेला। चलो बांध दे तनी चलो ले इतना रोपा जाओ तले। चली ना तो सूख जाई पानियो। हां चलो चली लो बिया उठा ले रे छोटकी। चलो चले के इतना में ना होई तो आके दीदी उखाड़ के लेके हां जाए हम तले 2 4 4 रोटिया उखाड़ लेम धरबो हई बानी। आई लो हाथ बाझल बा ए दीदी अरे वो खेत में गंदा उंदा नहीं खेनु। ना ये दादा हम तो घोड़ा ककर के बैठे ना जानी बैठली सब त लागनी गरिया। ए दीदी हम झूठ ना हसन हमरा बड़ा डर लागला जोस्ते देखे ले बढ़िया बरसात कहां होता कि जोक धरिया सरे। हां चो ना करे चोर ना भतर करे, काटी। चल तार के जोक हां लिवर चूर देखा ली बिती का बड़ा चोनाले हो। ए दीदी जल्दी जल्दी बिया छीटी तो। चलन तो ऐसे चली सन तैयार हो देखा तनी आई पहले के बिया लिया के छिटले बानी हो। आ कहां रे वो पानी चलवले बन देखत कठेले भइल बाबे ले। का कोई ना सात बबुआ के बोरिन बिया छुलुक छुलुक पानी देती है। पैसा ले लो 200 से 250 रुपया घंटा। आई लो इहे देहिया हो कि हमनी के 10-10 कट्ठा रोपी सने बेरा होता हो। ए बराबर रोपी हलो फाफर मत रोपी हलो। ए दीदी का हो आ जाए दी जल्दी जल्दी करवाई। भाई खेलवाड़िया बिया नु हमरा बतन को एकरे विश्वास नहीं खे। बात मामानी संती देखा तू हमर रोपवा दो हम तार परसो रोपवा दे। हे खाली बात कुछ न कर सरोपा रोपस देखत कि मार साँझ हो जाई। ए माई माई का रे चल खाना दे। दम के चोदल मुंह तक पिए ना जो शिकार पर खाना बकार के खा लिए मुंह तक पिए ना तोर लौकत नहीं करे कि धान हम रोपवा तनी। देखा तू दम चोदा के ठीक बजा त निकाल के खा लेम। ठीक से लखवाइए फाफल ना होके के चाहिए। नाती के चोदल तू नहीं तहरा भाग मुंह तक पिए भाग से। ए दीदी का हो देखा मैं गपिया वो फाफा रोप देले बिया। रे आई तो हे भत्ता रुपया तार बिचवा में आई देखबू हो देखबू केतना फाफा रोप ले बिया है भतार गाड़ी के। हमार जाए दो उतना से ता डेहरी ना भर जाई। हां त हमरा फेर लिया के डोबे के पड़ी कि ना हो। चली डोब देम लिया के। ढेर रोप देम तो ढेर हो जाई का ये छिनरी से बढ़िया नु कम्युनिटी सवा के कहले रहते ते आके रोप देले रह। अच्छा जाए दी हाला मत कर हाँ। रोपा गयो। रोप देनी सन तो ये बतिया लगी न हां हां चल लो रोपा गल बुझाता हमर ना रोपाइत ना। ए छोटकी हां बोली बिया त खेत में छिटाइए गइल बा। हाँ। आ थोड़ा बहुत उखड़ाइए गइल। हाँ, घटी चार तो उन बाद में लिया आ जाई। ए दीदी ऊ कहां बिया ए देखा ना खेलवड़िया आवती है तो करे के भेज जाता नहीं ठीक बा। आ ये दादा कब आई लागत अटे कि जौन सोचले रही सन तौने ना नु हो जाई बाक ओंग ना करी। ऊ ओइ दिन 9-6 बतियावत ना रहत हम बताई बिया उखाड़ के ना बोलाई नहीं हनु के ओकरा घर लइका फइका बाड़ा सो खाना उन बना के स्कूल भेजत होई। हां हां एके हाली रोपे के तो बोला। चली बोलाई ओकरा के बिया उखड़ाइए गई आ है ना जल्दी अरे आवत हम चाची ले बारू आ उ खेलवाड़ी ने हे जाती की दे ना भतर काठी अभी ले ना जइबे जाके तनी बोला के लेके आइबे। बतावा त टिपना चिवाइल रे रोबन त पढिल दई देखा त रहे भतर काठी जाके बैठ गेल खेत रे भराड़ी जाके बोला के ले आओ। का करो हम तो ओइ दिन बोलत रहनी त रउओ कहत नहीं कि रउआ ढेर बोलतिए ढेर बोलत रे तो रोपवा ले जाई एही ना लोग रोप दी। रे जाके बोला के ले मन जारी के और भाता टाटी बिया रे ध्यान न चना मन में झूठल बिया जैसे तो पहला रात आउ हां धान न रोपा गइल केहू हाथ गोड़ जोड़ के त ट्रैक्टर के पानी वाला के कहनी आ उनको लो सब बिया उखड़वा के रोपवा देनी। अब चिंता मत करी अब आवे को होई तो दीपावली या छठ में आए। दीदी ए दीदी तने कहां बानी आवन दुआर पर तइयो से ना रहन तन तेने दई रहन
ये भटर टाटी नुटा ने दुआर पर टाना टाना भट्टा से मिले दई रहले चिता करे लेती रहे ना तन के दुआर पर जो रानी तू नहीं जो अपन काम बनता भर में जाए जनता हमार खेत बाड़ी रोपा गइल न के जाई गोड़ सरवा में पाको में हो भतार गाड़ो बड़ा चाव से आके चिल्ला तरी दीवार पर दीदी ए दीदी आ दीदी इतना बोक्का बाड़ी जालो भतार काटोलो रे पानी ले आओ रे बाबू वो भातार काटी गल तो ओनिए बिला गल रे हो दे आवत रे रानी उ तो अकेले आवत रे हम जातरी तन हजे बसात ले टाइम भटर टाटी टाम करा दे टाने तहां उधिया दे दिया दनिया फलाइन है दुआर पर रे खोजली ना मिलल हियो जो हनिया ना टाने भटर टाटी केने दल जे मिले तन बताओ नहीं सके ज्यादा छोड़ दे आ 3 काठा ले लागल बा कल 10 काठवा ले लागी नी तो भातार काटी से बस बोलाओ जी भटर टाटी हां के हंगा बोलावे चलो चलो उठा सा चल बताई बड़का बाजी हमरा और काम करे तोरा हुआ फर्ज बनल कि ना कि हमरा काम करे हां करे के चाही अब पता नहीं कहां नहीं है बड़का बाप रे करे के नहीं खा जाए देखे ना कालो का धान रोप मंगी है बड़का बाजी आ रानी काल में कहां बुद्धि आई रहती अरे कोनो घर में बैठल होई त देखी ओइ सरो काम जाना में रखले बनी बिया उखाड़ के ओकर बियो उखड़वाइनी सो अच्छा हां अब हमनी के बियो ना उखड़ो कल रोपाऊ नहीं के आवत का दिन काम और लागल बिया रानी का जाने वो बेरा से केतना बिया उखड़ले आ एतने बिया उखड़ाइल बा वो बेरा से रे रानी 10 काठा के बिया उखाड़े के भाई बाड़का बज के जाना में रखले बानी जो जाके बोला के लिया भातार काट के जल्दी जो दीदी आ ये दादी आ का भइल बा दीदी रउआ का कहिए छोटको हमरा के 2 दिन से बुखार परेशान कइले बा 160 डिग्री बुखार बा हमरा से चलल नहीं खे जात 100 डिग्री बुखार को चाहे 1000 डिग्री बुखार को दीदी कहनी कि जो आज ओकरा के बोला के लिया केहू आती आज 10 काठा ले भइल बटे रे भतार गाड़ी ते नहीं रे देहिया के बढ़ के तो धनवा के रोपनिया बका रे आय हमरा साथ लागल बा कहीं और के सुते रे आय जो हम छोटू से सुई ले बनी 1000 mg के 2-3 दिन में ठीक हो जाई तो हम आके रोप देम जा अरे भतर काटी हमारा पन्ना नहीं ठीक बा बड़की जौन बोललस ये तो ना के तोरा से हम कहतनी जातनी ओकरे से कह दे मुआ के फरियाई तोरा से जो बोल दी है देखो ई भातार गाड़ी और बदल के आवत तारी सन हम बदल के बहाना मारत भातार गाड़ी तोड़ के रोपे ना रे भातार काटी रोपत तो जीव आजी जे हो गइल बाबे जो बोला लिया हम डरनिया ना बोलावे तहां वाला से दुआर पर अरे ते जो बोला लिया हम गए रही तो ओकरा का जानी 160 डिग्री बुखार भइ रहे तो हम का करी रे ते जइबे ना करबे बोलावे ऊ जइबे ना करी त के जाई रे तू बोला लेटावा तू दही दही भई रहलू ठीक बा हम जाता नहीं बोलावे हाँ, जा। लेकिन सुना सो घूक टान के हमरे के देखिए सुन से आवत हाँ। तो घूक टान के ओकरा खेत में बढ़ जान जाए सब जानते तन के चुपचाप रह सो हम जाता नहीं राड़ी का जने काहे ना आवेली भतार का तो घर में घुसा रहता 100 डिग्री बुखार भइल बा रोंडो के ले भातार गाड़ी है खो हर धोनवा खो गोरु मल रही तब न ओकरा के नाद में गोतती ए दीदी भागी जन है ने आई आय मार है ने आई रोवा खेतवा में नुआई मार है ने आई का हमरा खेतवा में भइल बा हो ए दीदी का वो बीमार भइल रहल अरे का दादा हो हम काम खाती नहीं खी आई का रोवा खेतवा में दूगो मेहरारू होगे बैठल बाड़ी सो ना उनकर बेटा भातार चबा गइल नु तो हमरा ना पता नहीं ना अगर नहीं पता नहीं मरला तो हागनी के नु त के उ कहत ए रहा दीदी टटके खेत में टटके होगे बैठल बाड़ी चली ना तो चिना तारू नु हां चली हम नाम बताओ तनी चलो ओकर बेटा भातार चबा जा मेरे ए रहा दीदी डगारा चली बतावा भातार गाड़ी सन के कौन गतरी लाज नहीं थे चलो तक पाए लगाव तनी खेतवे में आज ना तार बेटा भातार चबा गइनी नु तो हमरो ना पता नहीं ना रे हाय के खेतवा में भल बिचारी हो टटके खेत में टटके बैठल बा ए हेतना लोग बा तब लजिया लगाउनी बैठल बाड़ी सो रोवा खेत में भातार गाड़ी बेटा गाड़ी बपुआ गाड़ी तन के कौन गतरी लाज नहीं खा रे हाय टटके खेत में टटके बैठल बाड़ू सन रे मांगे जारी उठबे कि तोरा पीछे लूटी लगाई रे खाना कहां हो दीदी भातार काटी भागेले कहवा इने कहां अरे रानी चल धान रोपे अरे हमरा बुखार भइल बा मारे में के ना ठिकाता फेंक दे बुरान पेट में बुखार उतर दी चलनी हमरा से ना रो पाई हो दादा ई ना जाई एकरा के टांगा सरे अरे बाप रे बाप अरे माई हो अरे बाप रे बाप अरे छोड़ दो हो दादा है महले के अरे छोड़ दो हो दादा धर मन जारी के एकर धान रोपवा देनी हसो अरे दादा हमने के रोपवा के बरा एकरा भागल बिया भागल बिया कह दे 100 डिग्री भइल बा उठा में टांग के फेंक अरे बाप रे बाप फेंक है अरे दादा हो धान लो
अब तो सब ये ये ले। छुट्टी चल इधर 160 डिग्री के बुखार ये में दवाई मालदाहवा खानी रब मालदाहवा खानी रब ना तो मारो घुसा के धर चल रब हतार का तो खेला पहले बाड़ू मालदाहिया खानी धान रपी है हल्दी हल्दी रोपी फाटा फोरो पतिया गाछी रोप रे मुठा मुठा रोप गाछी रोप 100 गो पीस करत रहली रे हमदे में पानी फुसा रे पानी फुसी रे निमन दबा होई फेर दबा छिटाबू बढ़िया से रोप खेला बेला कइले रहतारू घरे गले पर कमरा ओढ़ के सुता तारू रोपी दीदी रोपी ए छोटको का हो तनी जा गोपाल चके दुकानिया पर से जिलेबी या तनी चाना मंगा देती जिलेबी खाइबू खाई जिलेबी ओ रानी जिलेबी खाई चटनी वाला खाई 4 गो रोपला से ना एकरा हमरे भूखा गई तनी एगो थम्स अप मंगा दे तू फिर भातर काटी बोले रोप जल्दी रे बढ़िया से रोपस अभी रोपे लागल एकर गर्मी शांत हो गई रोपस अरे गइला के बाद 160 डिग्री बुखार भइल बाटे खुदे खाने कह दो तो थोड़ियो फेल दिया रहे दस छोड़ दस हां एकर श्रद्धा पूरा हो गइल छोड़ जा घरे जा जो हमारा टेला दिए आप तीन वाली रोक ए भतार गाड़ो अरे ऊपर पहुंच चला